सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास जी के जयंती म सब्बो प्रदेशवासी मन ल सीएम भूपेश बघेल दिए हे बधाई अउ शुभकामना। सीएम कहिस, मानव जाति ल मनखे मनखे एक समान के प्रेरणा देवइया गुरु घासीदास के उपदेश आज भी हे प्रासंगिक। दंतेवाड़ा म शनिवार तड़के होए नक्सली अउ जवान मन के बीच होए मुठभेड़ म दू महिला नक्सली मन होइन ढेर। महिला नक्सली मन के शव के संग पिस्टल अउ नक्सल सामग्री होइस जब्त। निकाय चुनाव ल लेके भाजपा लगाइस कांग्रेस ऊपर गंभीर आरोप। चुनाव म मतदाता मन ल प्रलोभन देहे जाए के संग प्रशासन के प्रयोग करे जाए ल लेके निर्वाचन आयोग ले करे हे शिकायत। गुरु घासीदास जयंती के अवसर म छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना कति ले निकाले गइस सांस्कृतिक यात्रा। यात्रा के द्वारा गांव भीतर सभा करके छत्तीसगढ़ी भाषा के अस्मिता ल जगाना हे मुख्य उद्देश्य। स्कूल बंद करके आंदोलन करत सहायक शिक्षक मन के संग विभाग के बैठक निकलिस बेनतीजा। शिक्षक मन के प्रतिनिधि मंडल मन द्वारा तत्काल मांग पूरा करे जाए के मांग करत हुए आंदोलन जारी रखे के कहिस बात। सूरजपुर के केनापारा गांव म ट्रक ड्राइवर के लापरवाही, एक महिला अउ 2 बछर के लइका बर बन गइस जान के आफत। धान भर के जावत ट्रक के चपेट म आए ले महिला अउ लइका होइस गंभीर रूप ले घायल, ट्रक चालक होइस फरार। दंतेवाड़ा म नक्सली मन फटाका फोड़ के देखाए हे अपन उपस्थिति। पर्चा फेंक के कई ग्रामीण नेता मन ला दिए हे जान से मारे के धमकी। पुलिस के मदद करे के बात कहत हुए धोखा दिए के लगाए हे आरोप। 10 जनवरी ले आयोजित होही 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा के प्रायोगिक परीक्षा। एक्सटर्नल एक्सपर्ट मन के देखरेख म कराए जाही प्रैक्टिकल परीक्षा के आयोजन। माध्यमिक शिक्षा मंडल आदेश करिस जारी। अउ राजधानी के मध्य म देवेंद्र नगर इलाका के सराफा दुकान म चोर मन बोलिस धावा। 20 लाख ले ज्यादा के माल म चोर मन करिन हाथ साफ। शहर भीतर होए चोरी ले उठत हे कई सवाल। तखतपुर के मसीह कब्रिस्तान म अचानक दू नवा कब्र मिले वाले मामला के मचे सनसनी के जांच म आइस खोदा पहाड़ निकली चुहिया वाले किस्सा। पुलिस के जांच म दू पालतू कुत्ता के दफन करे जाए के होइस पुष्टि। दफन करइया परिवार स्वयं दिहिस जानकारी। सूरजपुर के केनापारा गांव म ट्रक ड्राइवर के लापरवाही ले एक महिला अउ 2 बछर के लइका के बाल-बाल बाचिस जान। शुक्रवार देर रात धान लोड करके सलका गांव कत्ती जावत रहिस ट्रक। ड्राइवर के लापरवाही के वजह ले जा घुसरिस एक मकान म, जेकर वजह ले घर म सोए एक महिला अउ 2 वर्षीय लइका गंभीर रूप ले होइस घायल। अस्पताल म भर्ती दुनों मां बेटा के हालत बताए जात हे चिंताजनक। उहें, हादसा के बाद ट्रक ड्राइवर हो गए हे फरार। भाजपा के द्वारा लगाए गए धोखा वाले आरोप म पलटवार करत हुए सीएम करे हे वार, कहिस 15 लाख के धोखा देके लेथे वोट। षड्यंत्र करके झीरम म हमर नेता मन ला मरवाए के बाद अब नई करान देवत हे जांच। दामाखेड़ा म संत गुरु कबीर साहेब के आशीर्वचन ला महंत अमरदास साहेब के द्वारा चलावा चौका के अमृतवाणी म सत्संग मंडली के द्वारा सतगुरु कबीर साहेब के अमृतवाणी रसपान कार्यक्रम म सैकड़ों मनखे मन ला सत्संग म मिलिस गुरु ज्ञान। कबीर पंथ म चारों चौका के द्वारा प्रदेश अउ देश भर म गुरु ज्ञान के प्रकाश बगरावत चौका कार्यक्रम के होइस आयोजन। बलौदाबाजार के एक बड़का व्यवसायी के घर डकैत मन घुसर के कट्टा के नोक म दिहिस लूट के वारदात ला अंजाम। कट्टा के नोक म जान से मारे के धमकी देके 5 लाख नकदी समेत 3 लाख के जेवर लूट के होइस फरार। कोरिया जिला म पदस्थ एक महिला पटवारी ल अश्लील वीडियो भेजइया ग्राम सचिव ल एसडीएम के जांच रिपोर्ट के बाद करे गइस निलंबित। सरभोगा गांव के सचिव सच्चिदानंद द्विवेदी ह महिला पटवारी द्वारा समझाइश देहे के बाद भी अपन हरकत ले नइ आइस बाज। महिला के शिकायत के बाद करे गइस कार्रवाई। दंतेवाड़ा के किरंदुल इलाका म संदिग्ध अवस्था म मिले हे युवक के शव। युवक के सर ल छोड़ के पूरा शरीर हे पानी ले बाहिर। युवक ल रहिस मिर्गी। दौरा परे ले युवक के मौत होए के जताए जाथे आशंका। भिलाई के चुनावी सभा म संबोधित करत हुए पूर्व सीएम रमन सिंह कलेक्टर अउ कमिश्नर मन ल देवत दिखत हे खुलेआम धमकी। मंच ले कहिस, तलवा चाटना बंद करव, सबके होवत हे हिसाब किताब, 2 बछर बाद भाजपा दिही जवाब। महंगाई हटाओ देश बचाओ अभियान के तहत प्रदेश कांग्रेस पार्टी के आह्वान म कोरबा जिला म पैदल यात्रा निकाले गई। सांसद ज्योत्सना महंत खुद पैदल चल के मोदी सरकार के खिलाफ आवाज करिस मुखर। सांसद ज्योत्सना महंत केंद्र सरकार ल कोसत हुए कहिस के मोदी सरकार महंगाई ल लेके कोई ध्यान नइ देवत हे। पेट्रोल डीजल के दाम बढ़े के कारण हर चीज महंगा हो गए हे, जेखर आम आदमी मन के ऊपर पड़त हे असर। छत्तीसगढ़ म तीसरा लहर के प्रभाव ले बांचे बर जांजगीर चांपा जिला के नगर पंचायत नवागढ़ के राछाभांठा म टीकाकरण रैली पंडित जवाहरलाल नेहरू कॉलेज नवागढ़ के छात्र छात्रा मन द्वारा निकाले गइस। कोविड टीका रैली म टीका लगवाए बर लोगन मन ल करे गइस प्रेरित। रैली म शामिल एनएसएस के टीम के द्वारा नारा लगा के समस्त जनता ल करे गइस जागरूक। अभी बेरा हे।